बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। या अल्लाह या रहमान या बसीर या ज़हीर। या अल्लाह या रहमान या मुजीर या मुनीर। या अल्लाह या रहमान या तगूर या शकूर। या अल्लाह या रहमान या तव्वाब या अव्वाब। या अल्लाह या रहमान या आलिम या हाकिम। या अल्लाह या रहमान या वकील या कफील। या अल्लाह या रहमान या नफ़्फ़ाह या मुर्ता। या अल्लाह या रहमान या हकीम या कदीम। हस्बुनल्लाहु व निअमल वकील। हस्बुनल्लाहु व निअमल वकील। हामीम। तंजीलुल किताब मिनल्लाहिल अज़ीज़िल अलीम। गाफिरिल ज़ंबि व क़ाबिलित तौब शदीदिल इक़ाब ज़ित्तौल ला इलाहा इल्ला हु इलैहिल मसीर। फसुब्हानल्लाहि हीन तुमसून व हीन तुस्बिहून व लहुल हम्दु फिस समावाति वल अर्द व अशिय्यन व हीन तुज़हिरून। युख़रिजुल हय्य मिनल मय्यित व युख़रिजुल मय्यित मिनल हय्य व युह्यिल अर्द बअद मौतिहा व कज़ालिक तुख़रजून। या खैरल मस्ऊलीन व या खैरल मुअतीन। उर्ज़ुक़नी वरज़ुक़ इयाली मिन फ़ज़लिकल वासिअ फ़इन्नक ज़ुल फ़ज़लिल अज़ीम। अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाहि अला कुल्लि निअमतिन व अस्तग़फिरुल्लाह मिन कुल्लि ज़ंबिन व अस्अलुहु मिन कुल्लि खैर व अऊज़ु बिल्लाहि मिन कुल्लि शर्र। या मन यकफ़ी मिन कुल्लि शैइन व ला यकफ़ी मिन्हु शैइन। इक्फ़िनी मा अहम्मनी मिम्मा अना फ़ीह। अल्लाहुम्मा इन्नी अस्अलुका इल्मन नाफ़िअन व रिज़्क़न तय्यिबा व अमलन मुतक़ब्बला। अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिका मिनल कुफ़्रि वल फ़क़्र व अऊज़ु बिका मिन अज़ाबिल क़ब्र। ला इलाहा इल्ला अंत। या अल्लाह या रहमान या बसीर या ज़हीर। या अल्लाह या रहमान या मुजीर या मुनीर। या अल्लाह या रहमान या तगूर या शकूर। या अल्लाह या रहमान या तव्वाब या अव्वाब। या अल्लाह या रहमान या आलिम या हाकिम। या अल्लाह या रहमान या वकील या कफील। या अल्लाह या रहमान या नफ़्फ़ाह या मुर्ता। या अल्लाह या रहमान या हकीम या कदीम। हस्बुनल्लाहु व निअमल वकील। हस्बुनल्लाहु व निअमल वकील। हामीम। तंजीलुल किताब मिनल्लाहिल अज़ीज़िल अलीम। गाफिरिल ज़ंबि व क़ाबिलित तौब शदीदिल इक़ाब ज़ित्तौल ला इलाहा इल्ला हु
إليه المصير فسبحان الله حين تمسون وحين تصبحون وله الحمد في السماوات والأرض وعشيا وحين تظهرون يخرج الحي من الميت ويخرج الميت من الحي ويحيي الأرض بعد موتها وكذلك تخرجون يا خير المسؤولين ويا خير المعطين ارزقني وارزق عيالي من فضلك الواسع فإنك ذو الفضل العظيم الحمد لله الحمد لله على كل نعمة وأستغفر الله من كل ذنب وأسأله من كل خير وأعوذ بالله من كل شر يا من يكفي من كل شيء ولا يكفي منه شيء اكفني ما أهمني مما أنا فيه اللهم إني أسألك علما نافعا ورزقا طيبا وعملا متقبلا اللهم إني أعوذ بك من الكفر والفقر وأعوذ بك من عذاب القبر لا إله إلا أنت يا الله يا رحمن يا بصير يا زهير يا الله يا رحمن يا مجير يا منير يا الله يا رحمن يا طهور يا شكور يا الله يا رحمن يا تواب يا أواب يا الله يا رحمن يا عالم يا حاكم يا الله يا رحمن يا وكيل يا كفيل يا الله يا رحمن يا نفاه يا مرتاه يا الله يا رحمن يا حكيم يا كديم حسبنا الله ونعم الوكيل حسبنا الله ونعم الوكيل حميم تنزيل الكتاب من الله العزيز العليم غافر الذنب وقابل التوب شديد العقاب ذي الطول لا إله إلا هو إليه المصير فسبحان الله حين تمسون وحين تصبحون وله الحمد في السماوات والأرض وعشيا وحين تظهرون يخرج الحي من الميت ويخرج الميت من الحي ويحيي الأرض بعد موتها وكذلك تخرجون يا خير المسؤولين ويا خير المعطين ارزقني وارزق عيالي من فضلك الواسع فإنك ذو الفضل العظيم الحمد لله الحمد لله على كل نعمة وأستغفر الله من كل ذنب وأسأله من كل خير وأعوذ بالله من كل شر يا من يكفي من كل شيء ولا يكفي منه شيء
اكفني ما أهمني مما أنا فيه. اللهم إني أسألك علما نافعا ورزقا طيبا وعملا متقبلا. اللهم إني أعوذ بك من الكفر والفقر وأعوذ بك من عذاب القبر. لا إله إلا أنت.